जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला मोर प्रणाम अउ छोटे मन ला मोर दुलार। स्वागत हे संगवारी हो हमर यूट्यूब चैनल में आपके। अउ आज मैं हा आप मन ला मोर मम्मी यहाँ मिलाए बर लेके जाहूँ। अउ जस्ट अभी नहा के निकले हूँ मैं, सोचे पहले बना लेथूँ, काबर कि मैं बाद में फिर भूल जाथूँ, कंघी वंघी कुछ भी नहीं करे हूँ। पहले अब मंदिर जाहूँ, फिर तैयार हूँ, फिर मम्मी घर जाहूँ। तब बने रहो संगवारी हो हमर मन सन व्लॉग में। त नहाए के बाद सबसे जरूरी चीज़ होथे सिंदूर। अउ मैं हा हर रोज नहाए के बाद में इसे सिंदूर ला लगाथों संगवारी हो। अउ सिंदूर टिकली लगाए के बाद में मैं हा जाहूँ शिव मंदिर, रोज जाथों मैं हा। त संगवारी हो, हमर घर के रोज के रूटीन हरे कि कोई भी घर में सबसे पहले नहा लेथे ना, त हमर लड्डू गोपाल ला नहाथे। त मैं भी आज पहले नहा डले हवं। अब हमर लड्डू गोपाल जी हा नहाए बर हो गे हे रेडी। कैसे लेला? अउ ये हरे हमर बाबू के पहने के कपड़ा। ये देखो, हमर बाबू नहा डले हे, अब सिर्फ कपड़ा पहनही। एला पहन डलिस हवय। अब ये कपड़ा ला जो हे, एला मैं सिले हंव संगवारी हो, काबर कि एकर कपड़ा ह बाजार में बहुत महंगा आथे, 30 रुपये, 40 रुपये के आथे। हमर कान्हा जी बिल्कुल ओढ़ आढ़ के रेडी हो गए। त संगवारी हो, पूजा करके आत ले मोला हो गे हे टाइम। अउ मैं तो कभी भी जाथों माँ घर त मुड़ कान कोर के जाओं नहीं, काबर कि वहाँ जाए के खुशी च अलग रहिथे, कभी नहीं कोरों, भाग जाथों इसने। त मैं अभी भी कंघी नहीं करत हूँ, सीधा माँ घर जाके करहूँ। ये टीका ला रोज यही ह लगा के देथे मोला, ऐसे। ये ला देख ले, मइके जाथे यहाँ पे पूरा जोर जंगार के। धर ले भैया, ला दे आलू, आलू। आलू नो हरे, चीकू हरे भैया। कोई नहीं सुना। ये लेबर हरे हमर हेल्पर, बराबर टिकाओ इधर। छोड़ दे। ए, यो ले, यो रख। मइके जाए बर सब करही, काही तियार ले, काही काम रहे, सब करे बर तैयार है। मइके जो जाना है। चला, अब बैठ। अब मैं जात रे बाबा। ये मंडई ग्राउंड हरे संगवारी हो। अउ अभी 1 जनवरी को यहाँ मेला लगही, त आप मन ला झारा झारा नेवता है, सबो के सबो झन जरूर आओ। अब देखो झूला लगना शुरू हो गए हे। हमर स्कूल जहाँ मैं हा पढ़ाए बर आथों, लेकिन अभी फिलहाल मोर छुट्टी लगे हवय। तोर छुट्टी लगी स्कूल की नहीं। त मोरे छुट्टी ल कहाथों। ये हरे संगवारी हो लक्ष्मी नगर के एंट्री पॉइंट, ये दुर्गा मंदिर, अउ दुर्गा मंदिर से ऐसे अंदर जाबे त माँ मन घर आथे। अउ ये जय भगवान। अउ ये देखो हमर तरफ डामर के रोड बन के एकरे डाहन खटारा हे रे दादा। हई, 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 हई। ये दे संगवारी हो, मैं अपन बोरिया बिस्तर के निकल चुके हूँ। अउ ये बड़ी मम्मी मन के घर हरे। अउ पता नहीं चंगू मंगू मन का करत हे ते। मैं आ गया हूँ। माँ। हाँ, मोबाइल चालू है, आगे। ए हमर घर के काम वाली बाई हरे। संगवारी हो, मैं आ गया हूँ माँ मन घर। माँ हा अभी काम में गे हवे अउ ये मन हा अपन अपन काम करत हे। बंद करना। ए का का सामान हे तुहर मन तिरन का का? एमे ना रतन हे, देख। खोज। ए मोर नवा स्वेटर हे। रात कन जाहूँ त जाड़ लगही ना रे, एकर सेती लाने हूँ। अरे वाह, चीकू, चीकू ला सुन। टिफिन में साग लाने हूँ। अउ मोर बर नखपालिश। हाँ। देखो मोर दीदी कतना मया करथे मोला, मोर बर नखपालिश धर के लाए हे, चीकू लाए हे। मोर फेवरेट चीकू, बहुत पसंद है ना, तेकरे कारण मोर बर चीकू लाए हे। कॉपीराइट लगी। तुमन पहले कैसे नाचो? संगवारी हो, यहाँ आबे ना त एकदम महारानी वाले मोर फीलिंग होथे। हाँ, हमर मन के बेइज्जती कराथे वीडियो में, नहाए खोरे नहीं है। अउ ए मोर बहिनी हा नखपालिश लगावत मोर में। कितना ठंडा है तोर पैर ह। छू के देख, पाँव पर। अई हाँ, त्यार कर, पानी करने। खुशी रहा, चिरंजी रहा। अई हाँ यार, आज हमन पाँव नी परे हवन। हाँ, ऐसे खुशी के मारे। यहाँ आबे त हर चीज अच्छा लगथे संगवारी हो, सिर्फ एक कमी खल जथे, अब पापा नहीं है, त बस ओकरे कमी खलथे ज्यादा। काबर कि पापा रहे त ओकर सन भी एकदम ज्यादा मस्ती करत रहन हमन ह। नाच के दिखावय। नाच वाच के दिखावय, अउ कुछ कहीं मैं आतेंव त एकदम खुश हो जातिस पापा ह। संगवारी हो, ये दे मोर माँ आ चुके हवे काम ले, अउ खाऊ लाने हे। ये दे बड़ा उड़ा लाने हे, अभी खोले नहीं हँव मैं ह। अउ माँ नहा खोर डरही ना, तान सब चीज बातचीत करबो ना हमन ह। माँ देख तो। हाँ। भाजी है, आधा एक काम करबे ना, सुधार के दे देबे, रांध के दे देबे तोर बेटी ला। हाँ, हमर बेटी सब करके देबो, वो हमर बेटी है पूजा दाई। हाँ, हमन रांधथन ना, हाँ, बेटी मन ले कर। हाँ, बड़ा कर दे। तान जीजा हे ना, तो आना दादा। हाँ। तीनों बेटी बर मया च नहीं है, वो जीजा बर अतना मया रे दादा। तो वही बेटी बड़ मया ओखर बर। हमर मन बर, हमन कोन आन, हमन ला जाने च नहीं। का जाम नहीं लानो? जाम लानो दादा। कब आबे दादा? ऐसे के बोला थे जीजा ला। ये देखो संगवारी हो, मोर माँ हा नाश्ता लाने हे हमन बर। ये देखो, ये का के बड़ा हरे माँ? रवा के हरे का? रवा पकोड़ा। अउ ये मैं पहली घाव खाहूँ। अब ये दे एकर सन में कढ़ी दे हवय। अब मोर आए के खुशी में लानेस ना माँ। हाँ। हर संडे के लाने। सबसे ज्यादा कबड्डी पूजा दीदी है। खा के टेस्ट करके देखना चाहिए ना। जुआ देखिए। मोरे डर। हाँ। चल जा, जाता हूँ। माँ, मैं तोर ठन बात पूछत हवं। हाँ। जनउला। जनउला नहीं, मतलब ना, बचपन में कैसे रहेन, का रहेन, तेला ते बताबे, आय? ठीक है। मैं कैसे रहेंव माँ? ते एकदम अच्छा रहे बेटी, नानचुन रहिस त। यही जगह काय कथे बैठे रहा पूजा दाई, से कि कहान तही जगह बैठे रहस। अउ कुछ भी बात ला बतान त हव कि कहस। ओ दुर्गा त एकदम परेशान करे दई, नानचर रहय त। झन पूछ, दो के सिक्का देना है, दो देना के, है। दो वाले। दो वाले ऐसे दिखाए, मैं काम में जाऊँ त एकदम रोवत रोवत आतिस, मैं भागत भागत मारी बराबर। सबसे ज्यादा मार कोन खाए माँ? दुर्गा। दोनों जन। सबसे ज्यादा जिद्दी कोन रहिस माँ? दुर्गा। अरे हाँ, ये नानचुन रे, तोर बर झुलना बांधे रे, तो झूला, झूला, झुलना में डाल दे, काम में जावन नहीं। अच्छा थोड़ी रहिस हे, हैरान। कई पाँव आरती, लेकिन मैं एकदम। मोर बेटी पाए पाए घुमावे दई, आरती ले एको कन नहीं छोड़े मोर पूजा हा, मोर घर बर्तन मांजे, पोछा लगाए, अउ काय कथे पोती लगा के रखे। मोर बेटी सब काम करे, स्कूल जाए, भूसी भी भरे। ओ बखत हमर घर गैस नहीं रहिस हे। माँ, वो पूजा दीदी गधी रहिस कि होशियार रहिस, तेला बता बेटी ना। एकदम होशियार रहिस कि बतात हूँ ना। मैं तो अभी टीचर है ना। त अउ मैं अच्छा रहे। मोर आरती नानचुन रहिस हे, अच्छा रहिस हे, पाए वाए में हल्का रहिस हे, मस्त। अउ जे एक हाथ में आरती पाए रहे पूजा दाई हा, अउ एक हाथ में दुर्गा ल पकड़े रहे। इधर रेंगावा अउ बिलई ला। रेंगावा, अउ आरती पाए रहे, एक नंबर रहिस हे वो। मोर पूजा मोर काम के आथे ना, झाड़ू, पोछा, बर्तन। मोर माँ जो है ना, वो दुनिया के बेस्ट माँ हरे। वैसे तो माँ मन हा बेस्ट ही होथे, सब झन के माँ मन हा, लेकिन मतलब मोर बर भी मोर माँ एकदम ज्यादा बेस्ट है। बेचारी बहुत स्ट्रगल करे हवय, चाहे वो पापा ल बचाए बर होवय, चाहे हमन ला पढ़ाए बर होवय, चाहे कुछ भी बर, बहुत कोशिश भी करे रहिस पापा के टाइम में भी, लेकिन भगवान ला वो चीज मंजूर नहीं रहिस हे। अउ आज हमन हा ये हालत में हवन, फिर भी हर चीज ला एक्सेप्ट करके खुश रहे के कोशिश करथन, ताकि थोड़ा बहुत भूल पान करके, लेकिन वो तो जिंदगी भर के लिए हमन ला छोड़ के चले गए। अउ हमन हा शायद जिंदगी भर पापा ला नहीं भूल पाबो। अब ओखर गम तो हमन ला रहिच हे। अउ पापा भी ऐसे वैसे इंसान नहीं रहिस हे, बहुत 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 ज्यादा मया करे माँ ला। माँ बिना खाना नहीं खात रहिस हे, मतलब वो नशा में भी रहन ना, ता माँ ही ह दिखे। चिल्लावय बेटी, पूजा के माँ, पूजा के माँ, ऐसे कहाय ते पूजा के माँ कहइया कोनो नहीं है दुनिया में, तैसे हो गई है। छोटी के मम्मी बना होना चाहिए। ये दे मेहंदी बनाते मन, टाइम पास। मेहंदी दिखाना रे, कोदू। त छोटी के माँ अच्छा बनाए होबे। मैं तो बहिनी हूँ, कई गाड़ा टेढ़ा बनात हस। कुछ नहीं बोलूँ कही के। अच्छा से बनात ना रे। ये बन के संगवारी हो। असने भसो। यहाँ पूरा गोबर गणेश कर दूँ मैं। त संगवारी हो, हमर मेहंदी बन के हो गे रेडी, त आप मन देख सकत हो। अउ कमेंट करके जरूर बताहू कि मेहंदी कैसे लगे हे करके। मैं इसने अलवा जलवा पार देता हूँ। देखा संगवारी हो, ए छानी में चढ़ गे, चढ़े गा मुनगा भाजी तोड़े बर ए मन ह। जल्दी जल्दी तोड़ा बहू। ए देख ले बिलई ला। मानुस आगे वहाँ देख कदे मेरन ले। हाय गाइस, देखा वहाँ तो महुआ मैंने लाए। ए दे मुनगा भाजी तोड़त हे बैठ के। नहीं, महुआ बिनत हे। बाथरूम, छानी ऊपर गा, का किथे? छानी किथे? हाँ। एमन मोला वीडियो बनाबे, मोबाइल ला धरबे के ऊपर में चढ़ाए हे, मोला डर लगथे, मेरन गिर जाऊं। ट्री हाउस, ट्री हाउस। हाँ, एमन ला। ये मुनगा भाजी तोड़े बर कोई अतना मेहनत करत हे, मन करथे इसने मेहनत। आरती तो देख ना, इधर कोली हो गई। खींच, ये देख के अभी गिर जातिस। देख पथरा उथरा घलो का मेरे, देख के। चल मैं तोड़त हूँ, तुमन खींचो। चलो खींचो। ये ज्यादा है ना? ताकि मैं सीधा नाला में जाऊँ का। मैं देख ले पूरा मेहंदी का ऐसी तैसी कर दी। मेहंदी बनवा के भाजी तोड़े बर आहे। ना वो? ये का है रे, पौवा दारू के शीशी। वो सबसे बड़े बेवड़ी है। ये दे, ये दे, ये दे। दिखा, दिखा। कैसे संगवारी हो, हमन ह तोड़े हवन भाजी। त देखो संगवारी हो, भाजी बहुत फ्रेश है, एक नंबर। अभी अभी तोड़े हुए भाजी हरे। एला गट्टी गट्टी करके बेचे। पिंकी बेचाही बेचेला। पिंकी मन ला दिस का? काला नहीं। वो देख जीजा हमर बर खौला है। तुहरे मन बर लाना थे अभी। त संगवारी हो, मेहा घर ला दिखाए बर भुला गे रहे हूँ। त मेहा घर ला दिखात हूँ आप मन ला। पीछे कैमरा से दिखाऊँ का? त ये पहला वाले रूम हरे संगवारी हो, अउ माँ हा साल वाल ओढ़ के बैठ गे हवय। अउ इधर पूरा फोटो मन ह टंगा हेवे। अउ ये दूसरा रूम हरे, ये दे। ये हमर लाडो कुर्सी, लाडो ह अपन गांव चले गे त इसने माढ़े हे। अउ ये मैडम मन के कलाकारी, हर चीज ला सड़ाए वाला काम करथे। अउ ये हरे किचन संगवारी हो, एमन यहाँ खाना वाना बनाथे माँ मन ह। अब ये भगवान के आई हे। आरती के लड्डू गोपाल। अब ये लड्डू गोपाल महाराज, ये आरती ह बिचारा ला सिल सिल के कपड़ा पहिनाथे, लेवय नहीं, एकर बर ये भी है। ओकर ग्लास व्लास रखाए हेवे। ये दे। त संगवारी हो, हमर माँ मन के घर अइसने छोटे से हेवे। गरीब आदमी, चुरथे त खाथन, अउ नहीं भी चुरे रहा ना त हमन पास्ता बना के खा लेथन। त माँ मन के घर अइसने दे छोटे से हवय। प्लास्टर इसलिए नहीं होए हे काबर कि जब करीबन यहाँ तक बस रहिस हे, अतना दूर घर बनना शुरू होए रहिस हवय ना, त इसने 3-4 फीट के दीवाल बस उठे रहिस संगवारी हो। तहन फिर मोर पापा के तबीयत बहुत खराब हो गे रहिस हे। घर बनते बनत में अर्जेंटली पापा ला गाँव भेजे ल पड़िस हवय। अब माँ हो गे रहिस अकेला, अउ मैं अउ दुर्गा आरती, मतलब हमन तीनों बहिनी अउ माँ बस रहेन। वो भी हमन किराया नहीं रहत रहेन, ऐसे पीछे में ऐसे ही थोड़ा से झोपड़ा वगैरह डाल के रहे हमन वो टाइम। अब पानी वगैरह के समय ऐसे भी पानी उनी बहुत गिरत रहिस हे, त तुरंत तुरंत में हमन हा ये देखो सीट वगैरह डलवाए हवन, सीट ला डलवाए हवन। ओकर बाद में फिर यहाँ तक के ये जो नीचे फ्लोरिंग है ना, वो भी पूरा पके नहीं रहिस हवय, तहन हमन घर में आ गेन। अउ मोला आज भी याद है, वो दिन हा हमन होली के दिन में आए रहे हन इंचा, होली के टाइम में, है ना दुर्गा? अउ पापा उस टाइम भी गाँव में रहिस हवय, अउ हमन ए तरफ रहे हन। वहाँ पापा के देख रेख करे बर मोर सिलेक्शन हो गए। वाह रे, का सिलेक्शन हो गया आरती? अरे, कुछ नहीं बहिनी। ले, कॉलेज में डांस उंस करत होही, तेकर सिलेक्शन होइस होही। त बहुत, बहुत, बहुत ज्यादा तकलीफ से निकलिस हमर मन के दिन ह संगवारी हो। फिर भी आज बहुत खुश हवन, कैसे भी हवन। तो संगवारी हो, ए दे हमर खाना खाए के समय हो चुके हे, अउ हमन ह ए दे खाए बर बैठ चुके हवन। माँ ह आलू भुंजिया के सब्जी बनाए हेवे, अउ बस थोड़ा देर के बाद में घर जीजा आही, तहन मैं घर चले जाहूँ। त संगवारी हो, हमर मन के जाए के बेरा हो चुके हे। अबे दिकर मन के विदा होवत हे। रो कहाँ थे, विदा यहाँ उल्टा होवत हे, मतलब बेटे ल रोना चाहिए, त दमादे ह रोवत हे। ले। नहीं दादा, नहीं रोन, खुशी खुशी विदा करथन ना जी। चुप करा ना रे, रोगी रोगा। वहाँ थे। चलो, ता बाय बाय संगवारी हो। बाय। बाय। जान लग गई वो, देखो मत जाना जी।